रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम। नन बमुवायो चे केमिकल मैसेंजर चे कम दी और आग केमिकल मैसेंजर कम चे स्पेसिफिकली प्रोड्यूस कई सो के प्रोड्यूस कई एंडोक्राइन ग्लैंड नो आगे तो मुंग नंबर के लिए हार्मोन या मुर्तवेलियो मुंग मुर्त सुनंबर के लिए वाले का क्लासिकल हार्मोन नो द क्लासिकल हार्मोन या कम हार्मोन चे एंडोक्राइन ग्लैंड सीक्रेट कई नो दी मुंग क्लासिफिकेशन को ऑन द बेस ऑफ नेचर ऑन द बेस ऑफ केमिकल नेचर मतलब में दादे कि दा बमुंग गुरु चे दा हार्मोन द सन जोड़ दी नो द कम चीज न ची जोड़ दी द दप बेस बाने दा मुंग डिवाइड को मुख्तलिफ क्लासेस था नो नेम्स डेरू और बेम ची यो लिखल नो टेम डेरा खिस्तू देना में मख के न बोर्ड लिखल चे टेम शॉर्ट वाली और कम वाली सही ना नो ऑन द बेस ऑफ केमिकल नेचर हार्मोन जमंग सारा सो कैटेगरीज तमंग डिवाइड को हार्मोन्स आउटकम हार्मोन्स कम चीज़ मुंग सारा एंडोक्राइन ग्लैंड सीक्रेट के आगा हार्मोन क्लासिफिकेशन मुंगो खा एंडोक्राइन हार्मोन सादा लफ्ज़ के बोतो सो एंडोक्राइन हार्मोन नो द क्लासिफिकेशन मुंगो क्लासिफिकेशन ऑन द बेस ऑफ चा केमिकल स्ट्रक्चर ऑन द बेस ऑफ chemical nature या on the base of structure चिदा बजोड़ द चानवी दा हार्मोन सही ना नुराजी उस जमुन सरा द्री किस्म शिजुन न हार्मोन जोड़ेगी यो बा आगा हार्मोनी कम चिदा कोलेस्ट्रोल या द कोलेस्ट्रोल टाइप डेराइवेटिव्स न जोड़ी नो आगा तब मंगवायु स्टीरॉयड हार्मोन सबोर सत्वायु लेका स्टीरॉयड हार्मोन्स याद साथ ही स्टीरॉयड हार्मोन्स चिकम दी दा बजुमुख सर सन जोड़ लेखा द कोलेस्ट्रोल या द कोलेस्ट्रोल द डेराइवेटिव्स ना सही शू बेसिक नेचर बेसुक भी गोले कोलेस्ट्रोल नो द आगा हार्मोन कम चीज़ मुसरा द कोलेस्ट्रोल न जोड़वी या द कोलेस्ट्रोल द सब क्लासेस न जोड़वी डेराइवेटिव्स चिकम त मंगवायु अगी तो बिया मंगवायु स्टेरॉयड हार्मोन्स द्वेम दा हार्मोन्स कम त चिमुंग स्टेरॉयड हार्मोन वायु दा बस सीक्रेट कीगी द कम जेना खबर दादा नु स्टेरॉयड हार्मोन बा द कम कम एंडोक्राइन ग्लैंड न सीक्रेट कीगी याद साथी दा बा द एड्रिनल कॉर्टेक्स चिकम दे दा चिकम हार्मोन सीक्रेट के हार्मोन बा स्टेरॉयड इन नेचर हुई द्वेम कम चीज़ अमूंग गोनेड्स दी पर फीमेल की ओवरी भी पर मेल की सेवेले का टेस्टिस ये तमंग गोनेड्स वायु का ना या प्राइमरी रिप्रोडक्टिव सेक्स ऑर्गन मोरतवायु मेल प्राइमरी रिप्रोडक्टिव सेक्स ऑर्गन टेस्टिस फीमेल प्राइमरी रिप्रोडक्टिव सेक्स ऑर्गन से शेदे लेखा ओवरी नागा तमंग सब लपस द्वेम वायु गोनेड्स यो मेल गोनेड डबल फीमेल गोनेड्स दा गने चिकम हार्मोन सीक्रेट की आगा बस स्टेरॉयड इन नेचर सही ना बल्ब भी जमुक सरा प्लेसेंटा में एस्ट्रोजन और प्रोजेस्टेरॉन पलग लाइक अमाउंट की सीक्रेट कई पार द सदफारा द दे पर्पस द पारा चे प्रेगनेंसी मेंटेन हुई सही ना नो प्लेसेंटा में लग अमाउंट की जमुक सरा से सीक्रेट कई स्टेरॉयड हार्मोन नोर चिकम एड्रेनल कॉर्टेक्स दी और गोनेड्स दी दाबा कम हार्मोन सीक्रेट कई दाबा कम सन जोड़ी दाबा कोलेस्ट्रोल ना या द कोलेस्ट्रोल द डेराइवेटिव्स ना जोड़ी सही ना द्वेम किस्म हार्मोन द्वेम जमुक सरा आगा हार्मोन भी कम चीज जमुक सरा द प्रोटीन न जोड़ी जैसे ना जोड़े लका द प्रोटीन द प्रोटीन्स ने चिकम हार्मोन जोड़ी दगा तम मंगवायु प्रोटीनियस हार्मोन्स द प्रोटीनियस हार्मोन्स चिकम दी या द प्रोटीन ने जोड़ कम हार्मोन दी नुदा बचा न जोड़े का प्रोटीन न जोड़े बेसिक बिल्डिंग ब्लॉक द प्रोटीन से शेद एमाइनो एसिड इकाई तक ना देर एमाइनो एसिड आयो जे यो चेन जुड़ के उदा चेन तबे मंग सवायु पेप्टाइड चेन सही ना नो दा बदसन जुड़वी या बद स्मॉल आर लार्ज पेप्टाइड ना सही ना या बद स्मॉल पेप्टाइड्स न जोड़ी चेन्स न जोड़ी या बद लार्ज पेप्टाइड्स
چین نه جوړوي خو مې بیسیکلی به موږ څه وایو هغه هارمون کوم چې د اماینو اسید یا بیسیکلی د پروټین نه جوړي هغه هارمون ته موږ پروټینیس ان نیچر وایو صحیح شی به ته پروټینیس هارمون وایو د دې کې به کم ګلینډز وي یاد ساتئ سمپل دا پروټین د څه نه سټارټ دی د پی نه کم ګلینډز چې د پی نه سټارټ وي د هغه هارمون به همیشه دپاره د پروټین نه جوړ وي پوه شوئ د دې فسټ څه شی دی لکه د پروټین پی دی که نه پهلا لیټر څه دی پی د پی نه اوس هغه ګلینډز کم نوم چې د پی نه سټارټېږي هغه ټول به کم هارمون چې سیکریټ کوي هغه هارمون به د پروټین نه جوړ وي اسانه خبره ده کم شو فار ایگزامپل پیچیوټري ګلینډ دویم پیراتایرایډ ګلینډز یا پینکریاز یا پلیسنټا صحیح ده تاسو به چې پلیسنټا خو دلته هم د پلیسنټا دوه هارمونز چې کوم دي د سټیراید نه جوړي او دوی چې کوم هارمونز وي هغه د څه نه جوړي د پروټین نه جوړي نو د دې وجې پلیسنټا پروټین هارمون هم سیکریټ کوي او د سټیراید هارمون هم سیکریټ کوي نو دا څلور پیس چې کوم دي پیچیوټري پیراتایرایډ پینکریاز اینڈ پلیسنټا دوی چې کوم هارمون سیکریټ کوي دا هارمون به زموږ سره پروټینیس ان نیچر وي صحیح ده دریم قسم هارمون دریم قسم دا خو دوه شو فرست سیکنډ تھرډ دریم ټایپ هارمون چې کوم دی دا به زموږ سره جوړ لکه چا نه د تایروسین نه د کوم اماینو اسید نه د تایروسین نه تایروسین چې کوم اماینو اسید دی د ده نه به جوړ وي صحیح ده نو دغه هارمون کم چې د تایروسین نه جوړ وي نو دغه یا به ډیرایویټیوز اف تایروسین نه جوړ وي نو دغه هارمون چې کوم دي دا به زموږ سره په باډۍ کې د کم ګلینډز نه سیکریټ کیږي جوړ به څه وي د اماینو اسید تایروسین د دې اماینو اسید نه به جوړ یا د ډیرایویټیوز نه اوس په دې کې به شامل څو کم ګلینډز وي یو به کې زموږ سره شامل وي एड्रीनल मेड्यूला एड्रेनल ग्लैंड्स چې کوم دي د دوه پارت وي کنه یو ایکسټرنل پارت وي एड्रेनल کارټیکس هغه ځان له هارمون سیکریټ کوي یا وی انر پارت وي एड्रेनल میډولا ا میډولا پارت چې کوم دی هغه ځان له یو قسم هارمون سیکریټ کوي نو एड्रेनल کارټیکس چې کوم هارمون سیکریټ کوي دا به سټیراید ان نیچر وي صحیح ده خو میډولا چې کوم سیکریټ کوي دا به موږ سره شوی تایروسین نه به جوړي صحیح شو بل با سوی لکه تایراید هارمون تایراید چې کوم ګلینډز دي د تایراید ګلینډز چې کوم سیکریشن دی دا به هم د تایروسین نه جوړ وي نو دا درې قسم کیټګریز ته موږ ډیوایډ کوو انډوکراین هارمونز چې کوم دي دا به بیسیکلی یا به سټیراید ان نیچر وي یا به پروټینیس ان نیچر وي یا به د تایروسین ډیرایویټیوز وي صحیح ده اوس स्टेरॉयड हार्मोन्स به کم ګلینډز نه سیکریټ کیږي एड्रेनल کارټیکس د एड्रेनल ګلینډ د کارټیکس پارت نه د ګونیډز نه او د پلیسنټا نه پروټینیس هارمون به کم ګلینډز نه سیکریټ کیږي کم ګلینډز نوم چې د پی نه سٹارټ کیږي پیچیوټري پیراتایرایډ پینکریاز اینڈ پلیسنټا تایروسین چې کم هارمونز یا د تایروسین ډیرایویټیوز چې کم دي هغه به چانه کم ګلینډز کې پروډوس کیږي په एड्रेनल میډیولا نه چې کم پروډوس کیږي او یا چې د تایراید ګلینډ